अला ईअं मत थिए जो किताबनि में पढ़िजे हुई सिंध ऐं सिंध वारनि जी ॿोली। असांजे शाइरनि अदीबनि ऐं लेखकनि जा जेके इहे गुमान अनुमान ऐं असांखे जेके सनिहा मिलियल आहिनि उहे ज़ाहिर कनि था त असांजी ॿोली खे जेके बि ख़तरा लाहक आहिनि उन्हनि खे ख़तमु करण लाइ या उन्हनि खे उन्हनि जो मुक़ाबिलो करण जे लाइ असांखे जाॻणो पवंदो, सुजाॻ थियणो पवंदो। सिंधी ॿोलीअ जो बाइख़्तियार अदारो उन तरफ़ां सिंधी ॿोली जाॻरता मुहिम जे सिलसिले में ही जेको सिलसिलो शुरू कयो वियो आहे, सिंधी ॿोली ख़तरा मौक़िया ऐं तजवीज़ूं जे हवाले सां, उन जी हिकिड़ी अहम कड़ी अॼु अव्हांजे साम्हूं आहे। ऐं हीउ महीनो इन जे करे बि अहम आहे जो 21 फरवरी ते आलमी लेवल ते मादरी ॿोलियुनि जो ॾींहुं मल्हायो वेंदो आहे। उन सिलसिले में सिंधी ॿोलीअ जे बाइख़्तियार इदारे तरफ़ां हीउ जेको जाॻरता मुहिम जो सिलसिलो शुरू कयो वियो आहे, उन तहत ही सॼो महीनो मुख़्तलिफ़ क़िस्म जूं एक्टिविटीज़ इदारे तरफ़ां जेको आहे सो कयूं पियूं वञनि, जंहिंमें मुख़्तलिफ़ सेमिनार्स आहिनि, मुबाहिसा आहिनि, रैलियूं आहिनि, जलसा आहिनि ऐं जेको आहे सो ऑनलाइन बहस मुबाहिसा जेको आहे सो उनमें शुरू कया पिया आहिनि, सेमिनार आहिनि। उन सिलसिले में कराची में बि हिकिड़ो सेमिनार मुनक़िद कयो वेंदो ऐं इन खां अलावा इस्लामाबाद में पिणु इदारे तरफ़ां हिकिड़ो सेमिनार मुनक़िद कयो वेंदो। हीअ जेका मुहिम हले पई उन मुहिम खे अञा वधीक सघारो करण जे लाइ अहिड़े क़िस्म जा प्लेटफॉर्म बि जेके आहिनि तमामु अहम आहिनि। सोशल मीडिया ते अॼुकल्ह जीअं त सोशल मीडिया तमामु हिकिड़ो वॾो अहम टूल आहे मैसेज कन्वे करण जो ऐं मुहिम वग़ैरह हलाइण जो। त उन सिलसिले में हीउ प्रोग्राम बि उन जी कड़ीअ तौरु जाॻरता मुहिम जी कड़ीअ तौरु असां पेश करे रहिया आहियूं। अॼु हिन प्रोग्राम में जेके मुंहिंजा मुअज़्ज़िज़ महिमान आहिनि उहे कंहिं तारुफ़ जो मुहताज न आहिनि। मुंहिंजे भरिसां साईं वेठल आहिनि डॉक्टर एजाज़ अली वसाण साहिबु। पाण प्रोफेसर आहिनि सोशोलॉजी डिपार्टमेंट में सिंध यूनिवर्सिटी में। साईं जिन खे जेको आहे सो ॿोली जे हवाले सां तमामु घणी महारत रखनि था ऐं उन हवाले सां साईं खां जेको आहे सो खोड़ सारा गुफ़्तगू वग़ैरह कंदासीं। उन खां पोइ मुंहिंजी जेका मुअज़्ज़िज़ महिमान वेठल आहे हसीन मुसरत, डॉक्टर हसीन मुसरत। डॉक्टर हसीन बि कंहिं तारुफ़ जी मुहताज न आहे, पाण 2 किताबनि जूं ख़ालिक़ आहिनि ऐं गवर्नमेंट ज़ुबैदा कॉलेज में जेको आहे सो असिस्टेंट प्रोफेसर आहिनि। पाण शाइरा बि आहिनि, समाजी वर्कर बि आहिनि, औरत एक्टिविस्ट बि आहिनि, रिसर्चर, कॉलमिस्ट, घणा पासा आहिनि हसीन जे शख़्सियत जा। ऐं उन जे पस मंज़र में हसीन सां असां अॼु जेको मौज़ू आहे उन हिसाब सां डिस्कशन कंदासीं। उन खां पोइ असांजो जेको ॿियो मुअज़्ज़िज़ महिमान आहे डॉक्टर ज़ुल्फ़िकार क़ादरी साहिबु, पिणु कंहिं तारुफ़ जो मुहताज न आहे। असांजे समाज में, असांजे ख़ासि तौर ते हैदराबाद जे हलकनि में ॼातल सुञातल शख़्सियत। साईं जो माज़ी में किरदारु सियासत जे हवाले सां तमामु घणो अहम रहियो आहे। उन खां अलावा सोशल एक्टिविस्ट आहिनि, कॉलमिस्ट आहिनि, अख़बारुनि में साईं जन जा कालम छपा रहंदा आहिनि ऐं मौजूदा जेका सियासी ऐं समाजी सूरत हाल आहे उन ते साईं जन बहस कंदा रहंदा आहिनि। अॼु साईं जन खां ॿोलीअ जी जेको समाजी कारज आहे ऐं जेको वाहिपो आहे उन जे हवाले सां पाण डिस्कस कंदासीं त असांजे समाज में सिंधी ॿोलीअ जो जेको वाहिपो आहे या जेको समाजी कारज आहे त उहो हींअर किथे बीठल आहे ऐं असां उन में जेके मसइला आहिनि, जेके मुंझारा आहिनि, उन्हनि खे कीअं जेको असां टैकल करे सघूं। सभ खां पहिरीं मां डॉक्टर एजाज़ साहिबु तव्हां सां पुछणु चाहींदुसि त ॿोलीअ जो क़ौमुनि में समाजी तरक़ी जे हवाले सां कहिड़ो किरदारु रहियो आहे, तारीख़ी पस मंज़र में जेकॾहिं तव्हां उनखे खणी ईंदो त पाण इन सिलसिले खे अॻिते वधाइण में असांखे सवलाई थींदी। महिरबानी साईं। पहिरीं त आऊं शुक्रगुज़ार आहियां तव्हांजे इन इदारे जो, सिंधी ॿोली जे बाख़्तियार इदारे जो, जंहिं मूंखे इन ख़ासि मौज़ू ते सॾायो आहे। ऐं सम्झां थो त जिन बि क़ौमुनि तरक़ी कई आहे उन्हनि जी तरक़ीअ में ॿोलीअ जो तमामु वॾो किरदारु आहे ऐं जिन क़ौमुनि पंहिंजी ॿोलीअ खे संभाले रखियो आहे ऐं उन्हनि क़ौमुनि तरक़ी कई आहे। कुझु आऊं इनखे तारीख़ी पस मंज़र में ॿुधाईंदुसि त जेकॾहिं तव्हां हींअर डेवलप्ड नेशन्स जी ॻाल्हि कयो त उन में तव्हांजी जेका जर्मन्स अचो था वञनि, तव्हांजा जेके आहिनि उहे जैपनीज़ अचो था वञनि, फ्रेंच अचो था वञनि, डच अचो था वञनि ऐं हींअर जेका इमर्जिंग जेका असांजी नेशन आहे उहा आहे चाइनीज़।
जेके तक़रीबन कोई 1 अरब ऐं 11 करोड़ स्पोकन लैंग्वेज या ॻाल्हाईंदड़ ज़बान रखनि था। इन्हनि सभिनी खे जेकॾहिं तव्हां ॾिठो वञे त इन्हनि पंहिंजी ॿोलीअ खे पंहिंजनि इदारनि खे ऐं पंहिंजी ॿोलीअ खे प्रैक्टिकली जेके आहिनि से रखियो आहे ऐं हुन हर इल्मु उन्हनि जो पंहिंजी ॿोलीअ में, हर इदारो उन्हनि पंहिंजी ॿोलीअ में जेके आहिनि से उन्हनि में पंहिंजी ॿोली रखी आहे। तॾहिं उन्हनि जी वधीक तरक़ी ऐं कंहिंजी मोथाजी या कंहिं ॿी ॿोलीअ जी जेका आहे उन्हनि खे ज़रूरत कोन्ह पई आहे। जेकॾहिं तव्हां ॾिठो वञे त सभ खां पहिरीं ऐं यूनानी जेके हुआ जिन फ़लसफ़े में या इल्म तिब में उन्हनि जो वॾो हिकिड़ो किरदारु हो यूनान जो। पर यूनानियुनि जंहिं वक़्तु यूनानियुनि पंहिंजी ॿोली खे ग्रीक खे रखियो ऐं उन में तिब में हुजे, फ़लसफ़े में हुजे या ॿिया जेतिरा बि यूनान जा जेके फ़िलोसोफर्स वेठा उन्हनि पंहिंजी ॿोलीअ खे जेके आहिनि तरजीह ॾिनी। वरी जॾहिं अंग्रेज़नि टेक ओवर कयो ऐं अंग्रेज़नि वरी एलोपैथिक ऐं जेका मेडिकल साइंस या जेका साइंस जी तरक़ी लाइ सभ खां पहिरीं जेके आहिनि से आया त उन्हनि यूनानी ॿोलीअ मां बि कुझु शयूं खणी पर वरी पंहिंजी ॿोली खे खयूं ऐं अंग्रेज़ी ॿोली जेका आहे सभ खां वधीक ॻाल्हाईंदड़ ॿोली दुनिया में जेका आहे उहा इमर्ज थी, जेका आहे उहा उभरी। त इन लिहाज़ खां आउं सम्झां थो त जिन बि क़ौमुनि जेकॾहिं पंहिंजी ॿोलीअ खे छॾे करे ऐं ॿियनि जे ॿोलियुनि में विया आहिनि ऐं उन्हनि जे पुठियां लॻा आहिनि त पोइ उन्हनि जी का ग्लोबल लेवल ते उनजी जेका आहे न उहा का वॾी डेवलपमेंट कोन्ह थी आहे। ऐं हींअर सभ खां वॾो मिसाल मुंहिंजे ख़्याल में अंग्रेज़नि खां पोइ चाइनीज़ जो आहे। त हिन सब कॉन्टिनेंट में जॾहिं असां वटि हेतिरी जेका सिंधी ॿोली तमामु वॾे पैमाने ते जेके इंडिया में बि 2.5 मिलियन खां वधीक ऐं सॼी दुनिया में जेके आहिनि असां वटि पूरी सिंध में आहे त पोइ असां उन पंहिंजी ॿोलीअ खे जेके तरजीह ॾियण लाइ जेके आहिनि से छा कयो आहे। असां आउं सम्झां थो असांजी डेवलपमेंट जो बि दारो मदार उन ते आहे। भले केरु माण्हू ईअं था चवनि त भई तव्हां पहिरीं साइंस में तरक़ी कई आहे तॾहिं ॿोलीअ तरक़ी कई, पर आउं चवंदो त ॿोलीअ जॾहिं तव्हां पंहिंजी ॿोलीअ खे इंटैक्ट रखियो आहे तॾहिं ताईं जेके आहिनि तव्हां तरक़ी कई आहे। त असांखे जेकॾहिं इन ते असां वधीक तवजो न ॾिनीसीं ऐं प्रैक्टिकली उन ते अमल न कयोसीं ऐं त पोइ आउं सम्झां थो त असांजी तरक़ी में बि इहा वॾी रुकावट ईंदी। वॾी महिरबानी साईं। हसीन ऐं तव्हांजा जीअं त माना अहम जेके ॿ पासा आहिनि, हिकु त एजुकेशन सां तव्हां रिलेटेड आहियो ऐं ॿियो सोशल वर्क जे हवाले सां बि तव्हां तमामु घणा एक्टिव आहियो। पहिरीं अव्हां खां जेको सुवालु कंदुसि सोशल हवाले सां बाद में था अचूं, पहिरीं एजुकेशन जे हवाले सां था अचूं। त आम तौर ते हिकिड़ी शिकायत इहा आहे त ख़ासि तौर ते प्राइवेट स्कूल्स में, इवन गवर्नमेंट स्कूल्स में सिंधी ॿोली पढ़ाइण खे जेको आहे सो आर सम्झो वेंदो आहे या तमामु घटि। हालांकि सिंध गवर्नमेंट इनिशिएटिव वरिता, कानून पास कया ऐं नोटिफिकेशन्स वेंदा रहंदा आहिनि प्राइवेट स्कूल्स ॾांहुं त तव्हां सिंधी ॿोली ज़रूरु पढ़ायो। उनजे बावजूदि अक्सर स्कूलनि में सिंधी ॿोली नथी पढ़ाई वञे। इवन जेको असांजा सरकारी स्कूल आहिनि उते बि जेको आहे सो हाल को सुठो कोन्हे को। अव्हां थोरो उन ते रोशनी विझो, जीअं साईं तारीख़ी पस मंज़र खणी आयो त हींअर जेका मौजूदा सूरत हाल आहे त इन सूरत हाल खे कीअं टैकल करे सघिजे थो ऐं कहिड़े क़िस्म जा मसइला सलाहियल आहिनि। तमामु अली ज़ाहिद ॾाढो अहम तव्हां सुवालु पुछियो आहे त यकीननि असांजे लाइ इहो तमामु वॾो मसइलो आहे त हुकूमत जे इन ॾांहुं ध्यानु ॾियण जे बावजूदि त उन्हनि कानून साज़ी बि कई, न सिर्फ़ु कानून साज़ी कई पर अमली तरह सां स्कूलनि जा विज़िट बि थिया, उन्हनि जी ॻाल्हियूं बि तइ थियूं त सिंधी लाज़मी तौर ते पढ़ाई वेंदी। पर जेॾी महिल असां समाज खे ॾिसूं था त सूरत हाल इहा आहे त पंहिंजी ॿोली ॻाल्हाइण बि हिकिड़ो सम्झो वञे थो त ॿी ॿोली ॻाल्हाइण असां ॾाढा तरक़ी पाण खे था महसूसु करियूं त असां ॾाढी तरक़ी करे विया आहियूं, या हिकिड़ो सोसाइटी में असांजो मक़ामु आहे जेकॾहिं असां पंहिंजी ॿोली नथा ॻाल्हायूं, ॿी ॿोली था ॻाल्हायूं। जेसीं ताईं प्राइवेट स्कूल्स जो आहे त ज़ाहिर शुरू खां वठी इंग्लिश मीडियम में पढ़ायो थो वञे, अंग्रेज़ी में, त उन खां पोइ जेको असां वटि ओ लेवल ए लेवल सिस्टम आहे उन में बि सिंधी ॿोलीअ जी त वाहिबो आहे ई कोन। उहे ॿार उहे ई था पढ़नि जेको ॿाहिरि जे लाइ उन्हनि खे कोर्स ॾिनो थो वञे। ऐं ॿी ॻाल्हि इहा थी थिए त असां वटि स्कूल ताईं सिंधी ॿोली घटि पढ़ाई थी वञे, एतिरे क़दुरु जो ॿारनि जी पाण में जेको समाजी तौर ते वहिंवार आहे ॿोलीअ जो उहो बि घणनि प्राइवेट स्कूल में मना कयो वेंदो आहे त तव्हांखे ॿी ॿोली क़ौमी ॿोली ॻाल्हाइणी पवंदी, तव्हां मादरी ॿोलीअ में पाण में बि न ॻाल्हायो। एतिरे क़दुरु जो स्कूल टीचर्स आहिनि उन्हनि खे बि मना कयो वेंदो आहे त न ॿारनि सां ॻाल्हायो, न ई इंसामी तौर ते सिंधी ॿोली इस्तेमालु थींदी।
त इहो बि असांजे लाइ हिकिड़ो वॾो सम्झो तकलीफ़ ॾींदड़ ॻाल्हि आहे, ॾुख बि चई सघिजे थो, पर तकलीफ़ ॾींदड़ ॻाल्हि आहे त असां पंहिंजे ई सूबे में पंहिंजे ई धरतीअ ते एतिरा वेगाना थी वियासीं जो पंहिंजे हथनि सां पंहिंजे ॿारनि जेके मादिरी ज़ुबान खां परे करे रहिया आहियूं। उहे ॻाल्हियूं वरी अफ़सोस त माइट उन ॻाल्हि खे तस्लीम था कनि, उन मैनेजमेंट जी ॻाल्हि में उन्हनि जा साथारी थी था ॿियनि त हा सही ॻाल्हि आहे, ॿार भले अंग्रेज़ी पढ़नि या ॿी कंहिं ॿोलीअ में ॻाल्हाइनि, पर सिंधी जेका मादिरी ॿोली आहे, जेका सुञाणप आहे, उन खां परे थींदा वञनि। वरी असां अचूं था कॉलेज लेवल ते त असां वटि केतिरा ई ॿार आहिनि जेके भले सिंधी आहिनि पर उहे खणंदा उर्दू सब्जेक्ट खणंदा, छो त उन्हनि खे इहो हूंदो आहे त असांजा ॿिया दोस्त जेके आहिनि, जेके छोकिरा आहिनि या छोकिरियूं आहिनि, उन्हनि जेको सब्जेक्ट खयों आहे असीं उहो ई खणंदासीं। त उन्हनि खे मुनासिब तरीक़े सां केर बि रहनुमाई न कंदो आहे त तव्हां सिंधी आहियो त तव्हां हीअ सब्जेक्ट खणंदा या कहिड़ो खणंदा, पर न सिर्फ़ु असां लाज़मी उर्दू सिंधीअ जी ॻाल्हि छो करियूं, ॿिया सब्जेक्ट असां वटि आहिनि। तव्हां थोरो मार्केट खे ॾिसो, तव्हां बाज़ारि वञो, ॾिसो त तव्हांखे उन्हनि सब्जेक्टनि में सिंधी ॿोलीअ में केतिरा किताब मिलंदा। तव्हां पाकिस्तान स्टडीज़ खणो, इस्लामियात खणो, तव्हांखे लॻंदो त उहे त ॿी ॿोलीअ में मौजूदु आहिनि, पोइ असांजा सिंधी ॿार केॾांहुं वेंदा, उहे ॿोली खणंदा न जंहिंमें उन्हनि खे नोट्स मिलंदा, जंहिंमें उन्हनि खे गाइड मिलंदियूं, ऐं एतिरे क़दुरु जो क्लास में लेक्चर बि त उहो ई क़ौमी ॿोलीअ में ॾिनो थो वञे न, ऑप्शन हूंदो आहे त तव्हां पढ़ो, भले तव्हां आज़ादु आहियो, तव्हां कहिड़ी बि ॿोलीअ में पेपर ॾेई सघो था, पर जेका मथां ॻाल्हि मड़ी थी वञे त न, तव्हां हिकिड़ी मख़सूस ॿोलीअ में ई तव्हां किताबु पढ़ंदा, ज़ाहिर जेको नोट्स ॿार खे मिलंदो, जंहिं ॿोलीअ में लेक्चर मिलंदो, जंहिंमें हू सम्झंदो, इम्तिहान में बि उहो ई कंदो न। असां 12, 16, 17 सालनि जो ॿारु छा पंहिंजो फ़ैसिलो करे सघंदो, तव्हां हिन सॼे सिस्टम खां अलॻि वञी ऐं हिकिड़ो पंहिंजी ॿोलीअ जो हणा, हिकिड़ो नारो हणा या उहा इख़्तियारी मज़मून तौरु खणी सघां थो, त घणनि ॿारनि जी रहनुमाई बि न कई वेंदी आहे। त तालीम में तमामु वॾो आहे, छो त असांजो मुस्तक़बिल जो बुनियादु जेको आहे सो असांजो प्राइमरी खां वठी मिडिल ऐं पोइ असांजो कॉलेज लेवल ताईं, उन में जेकॾहिं असां हिते त असां 50% आउं चवां थी त जंग हाराए चुका आहियूं, छो त मढ़ियल ॿोलियूं जेके आहिनि न उहे ई कामयाबु आहिनि, असांजा ॿार उन पासे वञनि ई नथा। एतिरे क़दुरु जो अफ़सोस थींदो आहे त जेकॾहिं हिकिड़ो उस्ताद खे ॾिसो था हिकिड़ो लेक्चर ॾियो पिया ऐं कंहिं ॿार खे कुझु बि पंहिंजी ॿोलीअ में चओ त हू चवंदो त असांखे सम्झ में कोन आयो, असांखे तव्हां वरी ॿी ॿोलीअ में ॿुधायो, या तव्हां हलो तव्हां उर्दू में ॻाल्हायो, असांखे सफ़ा सम्झ में कोन आयो। तव्हां सम्झां थी तमामु घणो माना माण्हू शॉक थी वेंदो आहे। ऐं कॾहिं तकरीरुनि जी तयारी कराईंदा आहियूं त हिकु दफ़ो ॿारु खणी आयो त ख़बर पई त मूं सिंधीअ में तकरीरी मुक़ाबले जी तयारी पे कराई त मूंखे जेको काग़ज़ मिलियो त हुन में त अंग्रेज़ी लिखियलु हुई, त मूं चयो हीअ त अंग्रेज़ी में आहे, त हू चवणु लॻी त न हीअ आहे, पढ़ियो त सिंधीअ में पढ़ो, त ॿारु एतिरो बि न पियो लिखी सघे, उहो रोमन में पियो लिखे, जेके तकरीर जो तयारी पई करायां, ऐं त शौक़ु थी वियसि त हीअ असांजा तालीमी इदारा, हिन में वाइपो ॿोलीअ जो कोन्हे, असांजा उस्ताद बि ॿी ॿोली ॻाल्हाइण में फ़ख़ुरु था महसूसु कनि, ॿार माइट हिकिड़ो तालीम में चवंदा आहिनि न टिकुंडो ठहियलु आहे, त उहो टिकुंडो त असांजो मादिरी ॿोलीअ ते त असां मुतफ़िक़ ई न आहियूं न, अञा ताईं न आहियूं। अमली तरह सां असां ॻाल्हियूं करे सघूं था, पर अमली तौर ते जेसीं ॿार जे हथ में तव्हां सिंधीअ में किताबु न ॾींदा त हू छा पढ़ंदो, जेकॾहिं उन्हनि खे तव्हांखे ख़बर आहे त ॿार नोट्स घटि ठाहींदा आहिनि, हू चवंदा आहिनि ठहियल मिली वञनि, जेकॾहिं उहे तव्हांखे ॿी ॿोलीअ में मिलंदा पोइ छा कंदा, जेकॾहिं असांजो 80% माण्हू कामयाबीअ जो कैम्ब्रिज सिस्टम खे सम्झनि था त असां कामयाबु आहियूं, असांजो बोर्ड सिस्टम कंहिं कम जो न आहे, त पोइ इहे ॿार ॿुधायो त अॻियां हली समाज जी कारो वहिंवार में पंहिंजी मादिरी ॿोलीअ खे केतिरी अहमियत ॾींदा, इहो बि सवाल जी। ॾाढी भली ॻाल्हि कई तव्हां। ज़ुल्फ़िकार साहिबु आउं अचां पियो, जीअं हसीन ॿुधायो त जॾहिं हू सिंधी ॿोली में तकरीर मुक़ाबले जी तयारी कराए पई ॿारनि खे, त उहो जेको स्क्रिप्ट लिखियलु हो तकरीर जो, उहो बि रोमन लिपि में लिखियलु हुयो। आउं तव्हां खां इहो पुछणु चाहींदुसि त तव्हां जीअं त तालुक़ सोशल एक्टिविस्ट आहियो, माण्हुनि सां, आम माण्हुनि सां रहे थो, सोशल मीडिया ते तव्हां तमामु घणा एक्टिव आहियो, राइटर बि आहियो, कॉलम्स लिखो था अख़बारुनि में, त सिंधी मीडिया जो केतिरो किरदारु आहे ॿोली जे बिगाड़ में, ख़ासि तौर ते सोशल मीडिया जो, ऐं ख़ासि तौर ते जॾहिं असां स्मार्ट फ़ोन जी ॻाल्हि था कयूं त स्मार्ट फ़ोन में जेको असांजा वालदेन हुजनि, असांजा ॿार हुजनि, जेको मैसेज टाइप था कनि उहो जेको रोमन में,
उनजो केतिरो इम्पैक्ट पए थो असांजे आम ज़िंदगीनि ते। ऐं उन खां अलावा जीअं त माना असां वटि जीअं इदारे तरफ़ां एप्लीकेशन्स बि आहिनि, सिंधी ॿोली जो कीबोर्ड बि आहे, उन टाइप करे सघे थो। पर अक्सर माण्हू उन में जेको आहे सो लहराईंदा आहिनि सिंधी में टाइप करण लाइ, उनखे सवलो लॻंदो आहे रोमन में टाइप करणु। त इन जा इम्पैक्ट केतिरा पवनि था, केतिरा नेगेटिव आहिनि ऐं केतिरा पॉज़िटिव आहिनि। ऐं तव्हां जेको सिंधी मीडिया जो किरदारु आहे ख़ासि तौर ते एज़ ए कॉलमिस्ट, तव्हां उनखे कीअं था ॾिसो त सिंधी मीडिया, प्रिंट मीडिया ख़ासि तौर ते उनखे कीअं टैकल करे सघे थी इन शयुनि खे? ज़ाहिद महिरबानी। ॻाल्हि इहा आहे त सभु इहे जेके बि ॿोलीअ सां मसइला आहिनि, इहे समाज सां रिलेटेड आहिनि। समाज जे उथल पुथल जा असर ज़िंदगी जी हर शोबे ते थियनि था, उहा सोशल मीडिया हुजे, प्रिंट मीडिया हुजे, या असांजी आम ज़िंदगी जा जेके मामला आहिनि उन्हनि ते हुजनि। हाणे पहिरीं त वॾी बदकिस्मती इहा आहे त असां जे समाज में जेके लिखियलु पढ़ियल माण्हू आहिनि उन्हनि जो बि जेको आहे सो रुझान उन तरफ़ वञे पियो त अंग्रेज़ी जेको आहे सो हिकिड़ी एलीट क्लास जी ॿोली आहे ऐं असांखे उहा जेको आहे सो एज़ाज़ आहे, फ़ख़्रु आहे त असां उन में कयूं था। ऐं पाण खे असां वरी अहिड़ो हिराए था छॾियूं त अंग्रेज़ी में हाणे तव्हां ऐं जेकॾहिं असां मतिलबु त या जनरली टेक्स्ट था कयूं कंहिंखे मोबाइल ते, त उहो बजाए जो जीअं तव्हां ॻाल्हि कई त सिंधी असां कीबोर्ड खे इंस्टॉल करे ऐं उन ते उनखां हाल वाल पुछूं था, छा हाल आहे, कीअं आहियो, कहिड़ा हाल अहिवाल आहिनि, पर उहो असां अंग्रेज़ी में उनखां पुछंदासीं। जेकॾहिं सिंधी में बि ॻाल्हाईंदासीं त पोइ अंग्रेज़ी टेक्स्ट कंदासीं त छा हाल आहे, कीअं आहियो, ईअं। शुक्र आहे एतिरो उन्हनि खे इहो आहे त, पर उनखां बहितर आहे त जेकॾहिं उहो उन में वञनि पंहिंजे कीबोर्ड खे इंस्टॉल करे। ॿी वरी इहा असांजे समाज में जेकी इहा थी जेको ॾाढो असां वटि असां उनखे कंट्रोल न करे सघियासीं। रिसेंटली मां हिन में जर्मनी वियुसि या स्पेन वियुसि, त तव्हांखे ज़ाहिद अजीब जेको सो इहो हिकिड़ो मज़ेदार ॻाल्हि ॿुधायां त जर्मनी वारनि हाणे रिसेंटली अंग्रेज़ी खे पंहिंजे हुन में आंदो आहे इंस्टीट्यूट्स में। सही। वरना माना जर्मनी में ई तव्हांखे सभु कुझु करिणो आहे ऐं हुननि इहो तइ करे छॾियो आहे त जेसि ताईं तव्हां जर्मन लैंग्वेज न सिखंदव तव्हांखे नेशनलिटी न मिलंदी। तव्हांखे तालीम पिराइणी आहे त जर्मनी में पिराइणी। हाणे एब्रॉड में जेके ॿार अचनि था पिया उनजे लाइ उनमें अंग्रेज़ी जी हुननि सहूलियत कई आहे त जेके स्कॉलर्स ते वञनि था जर्मनी या हे हो, त जेसि ताणी असां पंहिंजे वाहपे में जेको ज़िंदगी जो आम वाहपो आहे उन में पंहिंजी ॿोलीअ खे प्रायोरिटी न ॾींदासीं त ॿियूं ॿोलियूं असांजे मथां ग़ालिब थींदियूं ऐं उहे ॿोलियुनि खां ॿार वेंदा। ऐं सोशल मीडिया जेको आहे उन में अचूं था त सोशल मीडिया या प्रिंट मीडिया ॿ हिकिड़ा टूल आहिनि माण्हुनि सां राब्ते जा। जी। प्रिंट मीडिया जे अंदरि तव्हां डेस्क ते कमु कयो था पिया, शुक्र आहे जो तव्हां उन्हनि खे आर्टिकल्स असांजनि खे ॾिसो था ऐं सही तरीक़े सां, पर ॾुख सां चवणो थो पए त हेडलाइंस बि असांजूं ग़लति थियूं अची वञनि। मतिलबु जनरली मां ॻाल्हि थो कयां, कंहिं इदारे जो नालो नथो खणां। जनरली असांजी हेडलाइंस या ॿोली जो जेको आहे जेका हेडलाइन आहे या जेको सेकेंड हेडलाइन आहे या जेके अंदरि अचे थी ॿोली, असल में त जेके डेस्क ते वेहे थो सब एडिटर आहे या जेको आहे हुनखे एडिट करे थो पियो, प्रूफ रीडर आहे। अॻे को वक़्तु हो जॾहिं अख़बारुनि जे अंदरि प्रूफ रीडिंग जे लाइ ॿोली जा माहिर सिलेक्ट कया वेंदा हुआ। तव्हां हे जेको सो हाणे उहो कंपोज़िंग थी आयो आहे, हाणे तव्हां इनखे प्रूफ रीडिंग कयो, पर हाणे ॿोली जा माहिर आहिनि कोन, हुननि खे रुॻो ॾिसणो आहे त नज़र में गुज़ारे चुप, पोइ वरी जॾहिं प्रिंट थी अख़बार हली थी वञे पोइ ख़बरूं थी पवंदा यार ग़लती थी वई। ऐं हाणे ॿियो इहो त जेके असांजा ॿोली जा माहिर आहिनि उन्हनि पंहिंजी ॿोली जा उन जा जेके
उन जा मुतबादिल उते न आंदा आहिनि। मिसाल काफ़ी अहिड़ियूं शयूं आहिनि, मिसाल लफ़्ज़ आहिनि जेके की अंग्रेज़ीअ में एज़ इट असां पंहिंजी हुन ॿोलीअ बि आहे इन में ख़त में बि उहो ई था लिखी वञूं, जी त उन जा असां ॻोल्हियूं, ॿोली जा माहिरनि खे ॻोल्हणु खपे त इन जे लाइ असां वटि छा हूंदो जेको सो इन जो मुतबादिल छा आहे, सिंधी ॿोलीअ जो एक्चुअली उचार कहिड़ो हूंदो जेको असां हिन में शामिलु कयूं, त उहो उन ते जेको सो आहे कोन। ॿियो इहो त असांजे समाज में इहो थियो त 70s ऐं 60s में जेके असां वटि तइलीमी इदारा हुआ, एचिसन हो, ग्रामर हो, या इन क़िस्म जा जेके हूंदा जंहिंमें इन एलीट क्लास जा ॿार ई वेंदा हुआ, पर हाणे हर घिटीअ में प्राइवेट स्कूल खुली वियो आहे जिते अंग्रेज़ी में ई जेको सो आहे सॼो कुझु सिलेबस। हाणे ॿारु वञे थो त रुॻो हुनखे अंग्रेज़ी ई जेको सो ऑक्सफोर्ड वारो या ॿियो पढ़ायो थो वञे, त उन सां इहो थियो त पंहिंजी ॿोली खां ॿारु बेस ई उनजो जेको ॿोली खां हटी थो वञे। जी जी जॾहिं हुनजो बेस हटी थो वञे त असांजा ॿार जेके हाणे थोरा वॾा थिया आहिनि ऐं इहो मोबाइल यूज़ था कनि, उहे उन सिंधी ॿोली खे सम्झनि ई कोन था। इहो हिकिड़ो अलमियो आहे। जनरली असां सभई पंहिंजी जेकॾहिं पंहिंजे घर में इन ते नज़र विझूं जी त असांखे पाण नज़र ईंदो त असां पंहिंजे ॿारनि जो जॾहिं जेकॾहिं मोबाइल चेक कंदासीं त बाबा छा था ॻाल्हायो, त उहो अंग्रेज़ी में दोस्तनि सां था ॻाल्हाइनि वेही। बिल्कुलु त पोइ मां पंहिंजे ॿारनि खे चवंदा तव्हां भला सिंधी चवंदा त उहो चवंदा त असांखे कीबोर्ड कीअं असां हलायूं, सिंधी ॿोली असांखे रुॻो उते वरी जेको आहे सभु सब्जेक्ट असांजा इंग्लिश में आहिनि, रुॻो जीअं अॻे सलीस जेको आहे सो उर्दू पढ़ाईंदा हुआसीं, हाणे सलीस सिंधी थी वई आहे। सही सही था चओ। त जॾहिं इहा बदकिस्मती थी आहे, न त हू अॻे असां पढ़िया हुआसीं जंहिं वक़्त में त असांजा सभु सब्जेक्ट जेके आहे जी सिंधीअ में ई हूंदा हुआ। जी जी पहिरीं खां वठी 5 ताईं या मैट्रिक ताईं जेके बि असां सब्जेक्ट फिज़िक्स केमिस्ट्री ॿिया सभु सिंधी में हूंदा हुआ। जी पर हाणे उहे सभु थी विया हुन में अंग्रेज़ीअ में, सिंधी वञी सब्जेक्ट बचियो सलीस वांगुरु, त उनखे ॿार उन तवजह सां वठनि कोन था। सॼो हुनजो तवजह जेको अंग्रेज़ीअ तरफ़ हलियो थो वञे, सिंधी ॿोली इन जे करे पोइते रहिजी थी वञे, जी ऐं इन जा जेके आलमी सतह ते जेके ॾाढा उघरा नतीजा निकिरंदा अॻिते हली, जेके हाणे असां उन खे जेके न कवर कयोसीं या कंट्रोल न कयोसीं शयुनि खे, जी त हाणे अचूं था त जीअं त टॉपिक में अचूं था ज़ाहिर त समाज में जेको असरु आहे, ख़ुदि असां जॾहिं मार्केट में वञूं था न शयूं वठणु, जेको आम दुकानदार आहे, गाॾी वारो आहे, उहो त वीचारो जेको सो ईअं ई आहे, मतिलबु त घटि पढ़ियल आहे, त उन सां त असांखे सिंधी ॿोली में ॻाल्हाइणु खपंदो आहे। पर असां उन सां बि वञी जेको आहे सो जेकॾहिं को सूफ़ वठूं था या कुझु ख़रीद कयूं था, त असां ठेठि सिंधी में ॻाल्हाइण जे बजाए असांजी ॿोली जो त टर्म ई चेंज थो थी वञे। हा बिल्कुलु सही था चओ तव्हां। ठेठि सिंधी त पंहिंजी जाइ ते असां रुॻो सली सिंधी में उन्हनि सां ॻाल्हायूं, तॾहिं बि जेको आहे सो असां मार्केट में सिंधी ॿोली पंहिंजी जेको आहे सो हुनजी तसलुत क़ाइमु करे सघूं था। पर इहा वाक़ई तव्हां सही ॻाल्हि कई त इहो असांजो वॾो अलमियो आहे। असां पंहिंजे पाड़नि में बि जेके घोरड़िया अचनि था, जेके फ्रूट खपाइण था अचनि, सब्ज़ी खपाइण था अचनि, अक्सर मूं ॾिठो आहे त उन्हनि सां बि असां उर्दू में ई ॻाल्हाईंदा आहियूं। तव्हांजे सुवाल सां कंटिन्यू कंदे साईं डॉक्टर साहिबु तव्हां ॾांहुं चवां थो साईं ज़ुल्फ़िकार साहिब जेका ॻाल्हि कई त असांजे घरनि में मोबाइल फ़ोन ते असां चेक ई न आहियूं कंदा त ॿार जेको आहे सो छो था टाइप कनि अंग्रेज़ी में, उन्हनि खे असां इवन मोबिलाइज़ करे सघूं था, मोटिवेट करे सघूं था, पर शायदि असां इन ते बि ध्यानु न पिया ॾियूं। तव्हां खां मुंहिंजो सुवाल इहो आहे त असां वटि ख़ासि तौर ते शहरनि में हिकिड़ो जेको फैशन अची वियो आहे त असां पंहिंजे ॿारनि खे धारी ॿोलियूं में जेको आहे सो उन सां पाण बि असां उन सां धारी ॿोली में ॻाल्हाईंदा आहियूं। हालांकि असांजी जेकॾहिं वाइफ बि मुंहिंजी सिंधी स्पीकिंग आहे, ऐं पाण बि सिंधी स्पीकिंग आहियां, पर असांजा ॿार जीअं त माना स्कूल मां उर्दू या अंग्रेज़ी में सिखी ऐं ॿुधी अचनि था, ऐं पोइ असां इहो फील कंदा आहियूं त भई असां पंहिंजे ॿारनि सां उर्दू में ॻाल्हायूं या अंग्रेज़ी में ॻाल्हायूं त जीअं माना उन्हनि जी उर्दू या अंग्रेज़ी पकी थिए, त जीअं स्कूल में उन्हनि खे ॾुखियाई न थिए। ऐं छा था सम्झो त इहा इन सोच पुठियां असांजो ख़ासि तौर ते जेके शहर में दोस्त रहनि था,
त इन जी सोच पुठियां जेको इहो मुहरिक आहे त ॿारनि जे लाइ आसानी पैदा पिया कयूं, आया इहा ॿारनि जे लाइ आसानी आहे या असां पंहिंजे ॿारनि सां दुश्मनी पिया कयूं? सही, सभ खां पहिरीं त आउं चवंदुसि त जेका 47 खां पोइ जेके वॾियूं माइग्रेशन्स थियूं, हितां खां सिंधी होॾां विया ऐं वरी वॾी हिकिड़ी तइदाद में जेके आहिनि से हिते ॿी माइग्रेशन थी जेका, उनखे असां हिकिड़ो सोशोलॉजिकल टर्म यूज़ कंदा आहियूं, अकलजुलेशन। माना अहिड़ी पोज़ीशन में जंहिंमें कुझु वक़्तु तव्हां पहिरीं हुते गुज़ारियो, वरी कुझु वक़्तु जेके आहिनि से हिते गुज़ारियो। उनखां पोइ छा थियो, जे असां वटि इंटर मैरिजिस थियूं। ऐं को इंटर मैरिजिस जे ख़िलाफ़ु ॻाल्हि कोन थो कयां, उन में हिकिड़ो इहो बि पहलू आहे त जेको एक्ज़ोगैमी आहे या ॿाहिरनि शादी करणु, उन सां ॿारु हिकिड़ो इंटेलिजेंट पैदा थिए थो या छा, इहा त हिकिड़ी ॻाल्हि पंहिंजी जॻह ते आहे। पर उन जे अचण सां हिकिड़ो जेको बाइफर्केट थियो घरनि में, त उन में सिंधी ॿोली ते काफ़ी असरु पियो। ऐं जेकॾहिं मतिलबु फ़र्ज़ु कयो, जेकॾहिं पीउ चाहे बि पियो त आउं ॿार खे सिंधी ॻाल्हायां, पर वरी ॿारु वरी बि राग़िब जेको आहे सो ॿिए तरफ़ पियो थिए या ॿी ॿोली जे तरफ़ थिए थो, त मुंहिंजे ख़्याल में इहो हिकिड़ो वॾो नुक़सानु थियो। उनखां पोइ हिकिड़ो टाइम अहिड़ो हुयो, हिन वक़्तु असां वटि 65% जेके आहिनि से माण्हू ॿहिराड़ियुनि में रहंदा हुआ, 35% अर्बनाइज़ हुआ, शहरनि में रहंदा हुआ। हाणे उहा जेका पॉपुलेशन आहे उहा वञी बीठी आहे, 52% माण्हू अर्बनाइज़ आहिनि, अर्बन सिटीज़ में रहनि था, ऐं ॿिया जेके बाक़ी 48% आहिनि से ॿहिराड़ी में रहंदा। हाणे जेके अर्बनाइज़ जेके आया, उन्हनि खे वरी अर्बन कल्चर जो एॾो शौक़ु हो, जेको अर्बनाइज़ थियण लाइ पंहिंजी ॿोलीअ खे छॾे करे अची जेके आहिनि से तव्हां ॿी ॿोली में ॻाल्हाइणु शुरू करे छॾियो। कंहिं ॿोलीअ जो नालो कोन था वठूं, पर ॿियनि ॿोलियुनि में ॻाल्हाइणु ख़ासि करे जेके आहिनि से स्टार्ट कयो। हाणे जेको फैमिली हूंदो आहे, उहो बेसिकली बेसिक स्कूल ऑफ सोशलाइज़ेशन आहे फैमिली। उनखां पोइ तव्हां जेके आहिनि ॿियूं सभु शयूं जेके आहिनि उहे बाद में थींदियूं आहिनि। त उतां खां असां शौक़िया तरह ॿारनि खे जेके आहिनि न उहे पंहिंजो जेको आहे उहो सिंधीअ खे छॾे करे उर्दू ॾांहुं जेके आहिनि से कयो। उनखां पोइ जीअं सभिनी चयो त भई जेके आहिनि से स्कूल्स जेके आहिनि, मतिलबु प्राइमरी स्कूल आहिनि, प्राइवेट स्कूल आहिनि, या आउं त चवां थो गवर्नमेंट स्कूल बि जेके शहरनि में आहिनि, उन्हनि में बि जेके आहिनि से असांखे सिंधी ॿोलीअ ते घटि तवजो ॾिनी वञे थी, ॿार खे उन तरफ़ ॾिनो। हाणे फैमिलीअ में अलॻि अॻई हू उर्दू ॾांहुं पियो वञे, वरी उनखे स्कूल में बि जेके आहिनि तइलीम। हाणे आउं पंहिंजे ॿार जी थो ॻाल्हि कयां त ग्रामर स्कूल में पढ़े थो, उन खां मूं चयो त भई सिंधी तूं छा थो पढ़ी ऐं तव्हांखे केरु थो पढ़ाए, त चई त बाबा सिंधी में टीचर हुई असांजी, पर उनखे हाणे वरी उहो सब्जेक्ट घटि था पढ़नि, त उन करे उहो एडमिन में करे छॾियो अथनि। मतिलबु सिंधी उहो पढ़ाई ई कोन थी, वरी उहो एडमिनिस्ट्रेशन में अची वेंदी आहे। त इन क़िस्म जा जेके रवैया आहिनि उहे ज़ाहिर आहे उन्हनि ॿारनि ते जेके आहिनि उहे असरअंदाज़ थिया, ऐं माइटनि बि उन ते तवजो कोन ॾिनी। ऐं इलाही जॻहियुनि ते वञी ॾिसां थो, माइट पाण खे मॉडर्नाइज़ थियण लाइ अंग्रेज़ी ॿारनि कॾहिं बि उन्हनि सिंधी ॻाल्हाइण अंग्रेज़ी खे तरजीह ॾींदा आहिनि। त अंग्रेज़ी ॻाल्हाईंदो त असांजो इम्प्रेशन जेको आहे उहो वेंदो त बाबा हीअ को कंहिं जेके एलीट क्लास सां तालुक़ु रखे थो। जेकॾहिं असीं सिंधीअ में ॻाल्हाईंदासीं या पंहिंजी ॿोली में, त उन जो इहो इम्प्रेशन वेंदो त को बैकवर्ड आहे। त इहे इन सां ॿोलीअ खे आस्ते आस्ते नुक़सानु आहे। उनखां वॾे में वॾो जेको नुक़सानु आहे उहो सम्झां थो उहो आहे सोशल मीडिया जो। सोशल मीडिया जा पॉज़िटिव बि कई पहलू आहिनि, पर इहो जेको आहे असांजो ॿार हींअर अलाए केतिरा लफ़्ज़ आहिनि जेके हिंदी जा थो वठे। अड़े उहे हिंदी जे लफ़्ज़ तव्हां ही किथां सिखिया आहिनि? जो तव्हां सिखिया अथमि कंहिं का बि प्योरिटी, इवन असांजी पंहिंजी लैंग्वेज में ज़बान में बि असां लाइ केतिरा लफ़्ज़ जेके आहिनि उहे ॿियनि ॿोलियुनि जा ॻाल्हाए वञूं था। त इहो जेको नुक़सानु आहे इहो को आउं सम्झां थो को हिकदमि न थियो आहे, पर इहो मरहलावार इहो जेको नुक़सानु आहे उहो थिए पियो, पर अञा ताईं थिए थो। मुंहिंजे ख़्याल में रुॻो जेकॾहिं स्कूल ताईं हिनखे महदूद कंदासीं त मज़मून स्कूल में हिकिड़ो पढ़ी त काफ़ी आहे, ईअं न। हिन में रोल जेको आहे उहो माउ खां वठी पीउ खां वठी बुनियादी ज़िमेदारी उन्हनि जी आहे। उनखां पोइ स्कूल आहे, इदारा आहिनि ऐं ॿियनि जो। त मुंहिंजे ख़्याल में इन्हनि सभिनी जो जेकॾहिं पूरी सोसाइटीअ जो जेको फैब्रिक ऑफ सोसाइटी आहे उहो चेंज जेसिताईं न थींदो तेसिताईं ॿोलीअ में जेके आहिनि इहो ॿारनि खे नुक़सानु थींदो। ऐं आउं सम्झां थो तमामु वॾो नुक़सानु आहे। तव्हां जिते बि वञो दुनिया जे डेवलप नेशन में, उहे इवन तव्हां फ्रांस में या जर्मनी में या फ्रांस में वञी पेरिस में पुछां पियो हुन खां अंग्रेज़ी में, त हुन मूंखे जवाबु न ॾिनो। जॾहिं वरी मूं हुन खां सिंधीअ में पुछो त हुन अंग्रेज़ी में जवाबु ॾिनो। छाजे करे? हुन हू माना अंग्रेज़ सां हेतिरी था कनि त असां उहा ॿोली छो असां एडॉप्ट कयूं। त असां पंहिंजी ॿोलीअ खे जेकॾहिं इन सतह ते वञी असां जेके आहिनि अहमियत ॾींदासीं, तॾहिं जेके आहिनि से असां बहितर करे सघंदासीं। जी, वॾी महिरबानी। हसीन, ऐं वरी तव्हां ॾांहुं ईंदुसि। ॿार जी जेका इम्पोर्टेंस आहे ॿार जे लाइ ज़िंदगी में, त माउ जी गोद खां वठी ॿियो जेको स्टेप आहे हुनजो घिटी आहे,
ऐं टियों स्टेप जेको आहे हुनजो स्कूल आहे। इहे टे जेके आहिनि लर्निंग फेज़ आहिनि। माउ जे हंज मां जेको ॿारु सिखे थो उहो उनजो इम्पैक्ट पए थो हुनजो तमामु घणो हुनजे चवंदा आहिनि अर्ली एज जेका अर्ली चाइल्डहुड जेको आहे उन में 7 सालनि ताईं जेके ॿार जी उमिरि आहे उहा ॾाढी इंपॉर्टेंट आहे। उन दौरान जेको स्कूल में बि सिखे थो, घिटी में सिखे थो, माउ जी हंज में बि सिखे थो, उनजो इम्पैक्ट त पए ई पए थो। पर हींअर जेकी असांजी डिस्कशन मां जेका शइ घणी अॻियां उभरी आहे, जो वॾो मसइलो उहो स्कूल आहे। त स्कूल में जेका असुलु ख़राबी वञी स्कूल में पैदा थिए थी। त जॾहिं स्कूल में ॿार खे उहो माहौल नथो मिले, सिर्फ़ु उनखे ॿियनि ॿोलियुनि में जेको आहे सो माहौल मिले थो, त पोइ घर जॾहिं अचे थो त असां कॉन्शियस थियूं था त उन सां उन ॿोली में ॻाल्हायूं या ओहिड़ो माहौल ॾियूं त जीअं माना उहो स्कूल में उनजे लाइ आसानी पैदा थिए। इन मसइले खे टैकल कीअं कजे? गवर्नमेंट इनिशिएटिव्स वठे थी, आइन में तरमीमूं बि थियनि थियूं, बिल पास थियनि था, नोटिफिकेशन्स बि निकिरनि था, पर माना उनजो उहो हल नथो निकिरे। आया उहो कहिड़ो गवर्नमेंट खे इक़दाम वठणु घुरिजे या असां एज़ ए सिविल सोसाइटी असांखे कहिड़ो किरदारु अदा करणु घुरिजे त जीअं असां पंहिंजी ॿोलीअ खे जेको इहो लाॻ तमामु वॾो ख़तरो आहे उन खां माना बची सघूं पाण। ॾिसो, तमामु सुठो असांजो बहस हली रहियो आहे ऐं सभिनी तमामु अहम जेके असांजा नुक़्ता आहिनि उहे ज़ाहिर कया आहिनि। पाण जेॾीमहिल असां हल जे लाइ था सोचूं ऐं असां अहम मसइलो जेको असां सभिनी जे ॻाल्हियुनि मां हिकिड़ो त इहो थियो आहे त भई घर, असांजा घर जेको यूनिट आहे समाज ठहिण जो, उन में सिंधी ॿोलीअ जो वाइपो केतिरो आहे। यकीनन इहा शइ असांजे लाइ आहे त हर माण्हू पंहिंजी ॿोली, सभु ॿोलियूं पंहिंजियूं आहिनि, ठीकु आहे। हाणे समाजी वाइपे लाइ असांखे मुख़्तलिफ़ ॿोलियूं ॻाल्हाइणियूं पवनि थियूं ऐं इहो तव्हांखे ख़बर आहे त ॿोलियुनि जो हिकिड़ो वाइपो जेको आहे, ॿियनि ॿोलियुनि जा लफ़्ज़ इस्तेमालु करणु। शाहूकार ॿोलीअ जी निशानी आहे त हू ॿियनि ॿोलियुनि खे जज़्ब करे अखरनि खे पंहिंजी ॿोलीअ में। त सिंधी ॿोली यकीनन शाहूकार ॿोली आहे जंहिंमें मुख़्तलिफ़ ॿोलियुनि जा लफ़्ज़ आहिनि, पर उनजो इहो मतिलबु कोन्हे त असां पंहिंजे वजूद खे, शनाख़्त खे रद्द करियूं। असां ॿियनि ॿोलियुनि जा लफ़्ज़ एतिरा इस्तेमालु करियूं जो उनजी उहा ख़ूबसूरती सिंधी ॿोलीअ जी उहा ख़तमु थिए। इहो बि मुमकिन न आहे। जाइ ज़रूरु ॾींदासीं पर जाइ छॾींदासीं कोन। इहा अहम ॻाल्हि आहे त ॿियनि ॿोलियुनि खे मञूं था, हर कंहिंखे पंहिंजी ॿोली प्यारी आहे, असांखे फ़ख़्रु आहे, त असां घरनि खां शुरू करियूं। तालीमी इदारनि जी जेसी ॻाल्हि आहे, गवर्नमेंट कुझु बि करे जेसी ताईं समाजी कारो वहिंवार में, समाजी वाइपे में ॿोली न ईंदी, उहा ॿोली घणी ज़िंदा न रही सघंदी। वधि में वधि किताबनि जी छपाई हिन वक़्तु ज़रूरी आहे। ऐं असांजा इदारात आहिनि न, सिंध टेक्स्ट बुक बोर्ड बि आहे जंहिंजी मूं पहिरीं बि ॻाल्हि कई, त उन में ॾिसो त सिंधी ॿोलीअ में केतिरा किताब छपियल आहिनि। जीअं हिते इहा बि ॻाल्हि थी त भई ॿिया सब्जेक्ट जेके मौज़ू आहिनि उन्हनि में सिंधी ॿोलीअ में केतिरा किताब आहिनि, जेके लाज़मी आहिनि उन में केतिरा आहिनि, ऐं असां केतिरे हद ताईं प्राइमरी वधि में वधि असांखे ध्यानु ॾियणु घुरिजे ॿारनि जी प्राइमरी तालीम ते। उन खां पोइ छो त ॿारनि जो हींअर असांजो इंटरनेट जो ज़मानो आहे, सोशल मीडिया जो ज़मानो आहे, ॿारनि लाइ एतिरा उन्हनि खे मिले थी, रस्ता था खुलनि जो उन्हनि खे पोइ हिकिड़ी जाइ ते बीहारणु तमामु ॾुखियो आहे। त बहितर आहे त बुनियादु मज़बूत करियूं जंहिं ते असांजी इमारत सुठी ठहे, वधि में वधि घरनि में ॿोली ॻाल्हाइजे ऐं समाज में। हाणे जेकॾहिं असांखे पंहिंजे ई सूबे में, पंहिंजे ई सिंध सूबे में जे असां ॻाल्हि कई त भई मार्केट वञो, फ्रूट वठिणो हूंदो, हू चवंदो तव्हांजी ॿोली तव्हां सम्झा नथो, मूंखे ॿी ॿोली ॻाल्हाइणी पवंदी, मूंखे रंग कराइणो आहे ऐं ॿी ॿोली ॻाल्हाईंदसि, मूंखे एसी सर्विस कराइणी आहे ॿी ॿोली ॻाल्हाईंदसि, प्लम्बर जो कमु आहे मूंखे ॿी ॿोली ॻाल्हाइणी आहे, त बाक़ी बचियो छा? मूंखे जुराब वठिणो आहे, जुती वठिणी आहे, कपिड़ो वठिणो आहे, रक्षा में चढ़ी केॾांहुं वञा त हू चवंदो केॾांहुं वेंदीअ, मूंखे मुंहिंजी ॿोलीअ में ॿुधाए न, मूंखे सिंधी नथी अचे, पोइ ॿुधायो त असीं केॾांहुं वेंदासीं। त इन सॼे ॻाल्हि खे सम्झण लाइ असांजे लाइ ज़रूरी आहे त अमली तौर ते असां सम्झूं त ॿियनि खे जाइ ज़रूरु ॾींदासीं, पर असां पंहिंजी ॿोली छॾींदासीं कोन। असांजी सुञाणप आहे, सभ खां पहिरीं त असां फ़ख़्रु करियूं त असां सिंधी आहियूं। पंहिंजा किताब, पंहिंजी ॿोली, क़ौमी ॿोली तॾहिं थींदी जेकॾहिं असीं रियासत जी पॉलिसी खे था ॾिसूं त असां हर पॉलिसी सां मुतफ़िक़ न आहियूं। असां असेंबलियुनि ॾांहुं निहारियूं, असांजा सिंधी वेठा आहिनि जिन खे असां वोट ॾेई उते पहुचायो आहे, छा उहे असांजी मदद कंदा हिन सॼी मुहिम हलाइण में त सिंधी ॿोली क़ौमी ॿोली? असां पाण था चऊं त असां सिंधी आहियूं, असांजी ॿोली क़ौमी ॿोली आहे, असां छो अंग्रेज़ी में एप्लीकेशन्स लिखूं, असां सिंधीअ में लिखूं। जेतिरो वाइपो वधाईंदासीं, पाण मञाइण जो वक़्तु आहे न, मञण जो वक़्तु वियो, असां स्टेट जी उन पॉलिसी सां मुतफ़िक़ कयूं जेका असांजे वजूद जे मथां वार न कनि, असांजी शनाख़्त खे ख़तमु न कनि।
असां सिर्फ़ु घुरंदासीं कोन, हाणे त मञाइण जो वक़्तु आयो आहे न त जेतिरो पंहिंजनि घरनि में पंहिंजे ऑफिसुनि में लिख पढ़ शुरू त करियूं न, केतिरियूं दरख़्वास्तूं रद्द थींदियूं, सही आख़िर त मञियूं वेंदियूं सही सरकार में जिते जिते अंग्रेज़ीअ खे ज़ाहिर आहे असांखे रद्द नथा करियूं छो त हिकिड़ो ॻंढापो आहे मुल्कनि सां, उहा गॾु हलंदी, पर असांजे सिंधी ॿोलीअ जी बि मञता असांजे लाइ इंतिहाई ज़रूरी आहे। सही। जेको ॿारनि में अॼुकल्ह जे नौजवाननि में आहे त हू शर्मिंदा था थियनि सिंधी ॿोली ॻाल्हाईंदे, उनखे ख़तमु करिणो पवंदो। ॿोली ॻाल्हाइणु सिंधीअ में तमामु बहितरीनु शाइरी आहे, सिंधीअ जो म्यूज़िक केॾो सुठो आहे सिंधीअ में, ऐं ॻाल्हि सोशल मीडिया जी हली ऐं मीडिया जी अख़बारुनि जी, त तव्हां ॾिसो त ॿारनि जो जेको ॿार पढ़ण खां वधीक इश्तिहारनि मां केतिरो था ॿार मुतासिर थियनि, तव्हांखे हर उन्हनि जो लॻंदो त उन्हनि जा मुकालमा जेके आहिनि कंहिं बि इश्तिहार जो उहो ॻाल्हाईंदा रहंदा, त सिंधीअ में इश्तिहार किथे आहिनि असां वटि? सिंधीअ में ॿ टे चैनल आहिनि जेके रुॻो ख़बरूं ॿुधाईंदा न, बाक़ी सिंधीअ में इश्तिहार किथे आहिनि, सिंधी ड्रामा किथे आहिनि, सिंधी उहो क्वालिटी म्यूज़िक ॿारनि जे लाइ म्यूज़िक, ॿारनि जे लाइ किताब, कहाणियुनि जा किताब, तमामु घणी शयूं असीं करे सघूं था कि रुॻो गवर्नमेंट लाइ छो निहारियूं, उहो उन जो कमु रुॻो एक्ट पास करणु आहे, जेको हले थो नथो हले उनखे अवाम अधु रद्द कंदा अधु हलंदा। सही। बहितर आहे त असां पंहिंजा फ़ैसिला पाण करियूं, सही। असां चऊं था क़ौमी ॿोली आहे असांजी त असां करे ॾेखारियूं। सही सही महिरबानी असीम, वक़्तु तमामु थोरो बचियो आहे, मुख़्तसिर तव्हांखे इहो मां पुछंदुसि त बीइंग अ पॉलिटिकल एक्टिविस्ट ऐं सोशल एक्टिविस्ट, तव्हां छा था सम्झो त माना हिन दौर में जॾहिं सोशल मीडिया ऐं AI टेक्नोलॉजी तमामु घणी जेको आहे सो स्ट्रॉन्ग थी चुकी आहे ऐं पंहिंजो तसलुत क़ाइमु कंदी पई वञे, त सियासी पार्टियुनि खे ऐं समाजी तंज़ीमुनि खे कहिड़ो किरदारु अदा करणु घुरिजे त पंहिंजी असांजी जेका सिंधी ॿोली आहे उनखे असां बचाए सघूं या अञा तरक़ी ॾियारे सघूं? ज़ाहिद सियासी हूअं त हक़ीक़त जेके ज़मीनी हक़ीक़त इहा आहे त सियासी पार्टियूं तमामु ॿोलियुनि, क़ौमुनि, मज़हबनि, फ़र्क़नि जो उन खां हटी करे मथां थी उनजे सभिनी जेके बि हक़ आहिनि, राइट्स आहिनि, ॿोली खां वठी उनजे सक़ाफ़ती उन्हनि जे तहफ़ुज़, उन्हनि जो बुनियादी हक़ आहे त उन्हनि जे ॿोली ऐं उन्हनि जो सभिनी जो तहफ़ुज़ करे। पर असां वटि सियासी पार्टियूं इन खां हटी सिर्फ़ु वोट जी हद ताईं महदूद करे छॾियो आहे, उनखे इन सां गर्ज़ ई न रहियो आहे त क़ौमुनि जी ॿोलियुनि सां, उनजे सक़ाफ़त सां, उनजे कल्चर सां या जेको उनजो वाहिपो आहे उन जे वाधारे लाइ असांखे छा करिणो पियो। ॿोलियुनि जो मोटो इनखे सियासी पार्टियुनि जो मोटो इहो थी वियो आहे त वोट कीअं वठिणो आहे, पावर में कीअं अचिणो आहे ऐं इक़्तिदारु कीअं करिणो आहे, रूल करिणो आहे। हाणे अचूं था असां जेके साञिया वंदा आहिनि या जेके पॉलिसी मेकर आहिनि गवर्नमेंट में, तव्हां हीअ जेको फ़्लो आहे न, जेको वहकिरो आहे, तूफ़ान आहे, मां इहो थो चवां त तव्हां जेके असां सभई लिखियलु पढ़ियल आहियूं ऐं हिन समाज में रहूं था, एॾो वॾो जेको सो वहकिरो आहे, जेको तूफ़ान आहे, AI टेक्नोलॉजी खां वठी IT इंफॉर्मेशन, हे जेको बि आहे कंप्यूटर आहे, मतिलबु जेको कुझु सभु अंग्रेज़ी में आहे। ॿाहिरि असांजो यानी की असां सभई अहले औलाद आहियूं भई घरनि में, असांजे ॿारनि जूं असां जेके ॾिसूं था वेठा त स्कूल खां मोटिया कया सिलेबस खां पोइ बहरहाल हो उन्हनि सां इंगेज थी विया, मोबाइल सां या कंप्यूटर या लैपटॉप ते वेठा आहिनि, उते सिंधी ॿोली आहे ई कोन जी। सॼो माना त सॼो कुझु अंग्रेज़ी में आहे। त हाणे ॻाल्हि इहा आहे त असां पंहिंजे ॿारनि खे रोके नथा सघूं त तव्हां इहो छो वेठा आहियो, पोइ हाणे तव्हां हीअं कयो लतीफ़ साईं जो रिसालो खणी पढ़ो या फलाणे जेको आहे सिंधी ॿोली ते पढ़ो। ॻाल्हि इहा आहे त रोके नथा सघूं या रोकणु चाहियूं नथा? न असीं जेकॾहिं हुनखे चऊं बि था प्रैक्टिकली, मां पंहिंजी ॻाल्हि थो कयां, असांजा मुंहिंजा ॿार वेठा आहिनि कंप्यूटर ते वेठा आहिनि, मां हुननि खे चवंदो आहियां त उहे चवंदा आहिनि त बाबा पोइ हीअं कयो न, हीअ जेकी टेक्नोलॉजी आई आहे तव्हां पंहिंजी ॿोली में कन्वर्ट कयो न त असांखे सम्झ में अचे न, उन सवली, असां त कंप्यूटर ते वेठा आहियूं, असां त लैपटॉप ते वेठा आहियूं, तव्हां एतिरो उनखे डेवलप कयो जो उहे शयूं असां पंहिंजी ॿोली मां खणी सिखूं, ॾिसूं, पढ़ूं। त इन में असां सभिनी जो गॾियल कमु आहे, जे स्टेक होल्डर्स आहिनि, सियासी पार्टियूं आहिनि,
एक्टिविस्ट आहिनि उन्हनि जो ऐं इदारनि जो कमु आहे त इन फ़्लो खे असां रोकड़ जे बजाए उन में असां उन वहकिरे खे उन में शामिलु थी वञूं, असां बि पंहिंजी जेको आहे सो जाइ विलारियूं। जीअं मूंखे ॻाल्हि कई त असांखे पंहिंजो स्पेस वठिणो आहे उन सॼे में। ॾिसो दुनिया जे अंदरि इंटरनेशनल जेके लैंग्वेजिस आहिनि, अंग्रेज़ी, जर्मन, ॿियो टियों चाइनीज़, फ्रेंच, पंहिंजी जाइ वरिती आहे न। त ईअं ई असांखे सिंधी खे आलमी सतह ते जाइ विलारणी पवंदी। वॾी महिरबानी ज़ुल्फ़िकार साहब, टाइम तमामु थोरो बचियो आहे। आख़िर में आउं बसि तव्हां टिनी खां हिकिड़ो ई सुवालु कंदुसि, तव्हां मुख़्तसिर हुन जो जवाबु ॾिजो। 21 फरवरी जेको आहे सो मादरी ॿोलियुनि जो आलमी ॾींहुं आहे ऐं जेको सिंधी ॿोली जो बाइख़्तियार इदारो उन तरफ़ां जेका हीअ जागरता मुहिम शुरू कई वई आहे, उनखे तव्हां कीअं पिया ॾिसो ऐं एज़ ए समाज जो हिकु फ़र्द जे असां रुॻो इदारनि ते बि न भाड़ियूं, गवर्नमेंट ते बि न भाड़ियूं, त असां पंहिंजी ॿोलीअ जी ख़िदमत जे लाइ, उनजे बहालीअ जे लाइ, उनजी तरक़ीअ जे लाइ, उनखे बचाइण जे लाइ कहिड़ो किरदारु अदा करे सघंदो? मुख़्तसिर तव्हां डॉक्टर साहब तव्हां उनजो तमामु को मैसेज पंहिंजो ॾेई वञो इन हवाले सां। 21 तारीख़ जो। पर मुंहिंजो ॿोली खे बचाइण जे लाइ मुंहिंजी सजेशन इहा आहे त पहिरीं त असां जो ख़बर न आहे असांजे समाज में इहो थियो आहे त हिकिड़ा असां फॉर्मल ऐं इनफॉर्मल खे सम्झणु घटि करे छॾियो आहे। हिकिड़ियूं त फॉर्मल शयूं आहिनि जेके असांखे करणियूं ई आहिनि, हिकिड़ियूं इनफॉर्मल आहिनि जिन जी अहमियत फॉर्मल खां वधीक आहे, पर असां उन्हनि खे असां सम्झूं ई नथा। हाणे हिकिड़ो मिसाल जेकॾहिं आउं चवां थो, असां वटि हिकिड़ो असां चवंदा आहियूं हिकिड़ो रियल कल्चर आहे, हिकिड़ो आइडियल कल्चर आहे। आइडियाज़ में त असां ईअं आहियूं त असांजो ॿारु हीअं करे, हीअ शइ पढ़े, हीअं करे, पर असां रियलिटी ॾांहुं थोरो ॾिसंदासीं। 65% असां वटि 0 खां 29 सालनि जो जी पॉपुलेशन आहे ऐं 18 खां जेके आहिनि से 29 सालनि जी जेका 33% आहे असांजी पॉपुलेशन। असां पहिरीं इहो ॾिसूं त उन्हनि जा इंट्रस्ट छा आहिनि। ज़रूरु न आहे त नेगेटिव इंट्रस्ट हुजनि, पॉज़िटिव थी सघनि था। असां पंहिंजूं जेके एप्स, जेके ॿियनि पॉज़िटिव एप्स बि आहिनि, उहे ॿियनि ॿोलियुनि वारनि, ॿियनि मुल्कनि, ॿियनि इदारा जेके आहिनि समाजनि ठाहियूं आहिनि। असां केतिरियूं अहिड़ियूं शयूं ठाहियूं आहिनि जेके असां हुननि जे इंट्रस्ट डेवलप करण लाइ असां ठाहियूं। माना तव्हां ॾिसंदव, ऐं घणनि जो एप्स जो नालो वठां जेका जिन में इंट्रस्ट असां ॾिसूं पिया असांजे ॿार जो आहे, असां वटि को असांजी ॿोली में को आई कोन्हे जी असां हुन ॿार खे, ॿारु ख़ुदि मजबूर थी राग़िब थिए न। हाणे ईअं त कोन्हे त तव्हां ज़बरदस्ती कंहिंखे केतिरो तव्हां जेके ॾींदव। त इन क़िस्म जी आउं चवंदो टेक्नोलॉजी में अंदरि घिड़ी करे ऐं हिकिड़ो इनफॉर्मल जेका इम्पोर्टेंस आहे लैंग्वेज जी, उनखे सम्झण जी ज़रूरत आहे। जी असीम ॿोली आउं त इहो ई चवंदसि त घर खां तालीमी इदारनि ताईं, तालीमी इदारनि खां हर ज़िंदगीअ जे कारो वहिंवार में, समाजी वाइपे में पंहिंजी ॿोली ॻाल्हायो, सिंधी ॻाल्हायो, लिखण खां पढ़ण ताईं, ऐं पंहिंजे ॿारनि खे सिंधीअ में किताब ॾियो। ऐं असांजी मीडिया उन्हनि खे आहे त वधि में वधि जेकॾहिं ॿारनि जे लाइ ड्रामा तख़लीक़ कया वञनि जंहिंमें सिंधी ॿोली, या जीअं नंढियूं नंढियूं टेलीफिल्म्स थींदियूं आहिनि, या अहिड़ा इश्तिहार जंहिंमें ॿारनि खे पंहिंजी मादिरी ॿोलीअ ॾांहुं आंदो वञे, त यकीननि दुनिया सां हलणो आहे त असां ॿियनि ॿोलियुनि जी अहमियत खे रद्द नथा करियूं। उहा शइ पंहिंजी जाइ ते अहमियत रखंदड़ आहे त बैन अल-अक़वामी ॿोलियूं बि सिखबियूं, पर पंहिंजी ॿोली छॾिबी कोन। पंहिंजी ॿोली फ़ख़्रु आहे, उन फ़ख़्र सां जियो। जी डॉक्टर साहब। ज़ाहिर मोहन जी मुख़्तसिर तजवीज़ आहे त जीअं डिसंबर में असां कल्चरल डे था मल्हायूं, तीअं 21 फरवरी जेको ॿोलियुनि जो आलमी ॾींहुं आहे, उन ॾींहं ते 21 तारीख़ ते सिंधी पूरो समाज, सिंध गवर्नमेंट, इदारा, असां सभु फ़र्द उनखे ईअं सेलिब्रेट कयूं कि ॿारनि खे जॾहिं हाणे इब्तिदा कंदासीं त उनजे ज़हन में इहो हूंदो त 21 तारीख़ असांजी लैंग्वेज जो ॾींहुं आहे। जीअं असां कल्चर जो यादि थो अचे न, 25 तारीख़ डिसंबर वेझो थो थिए, पोइ माण्हू तयारी था वठनि अजरक जी, टोपीअ जी, हीअं तीअं असांखे 21 फरवरी जे ॾींहं जे लाइ माण्हुनि खे प्रिपेयर करिणो पवंदो। जीअं हर साल इहे ॿोलीअ जे हवाले सां पोइ ॿार इन जो असरु वठनि था, त हुननि खे ख़बर पए त ॿोली बि आहे ऐं उनजो बि आलमी सतह ते को हिकिड़ो हैसियत आहे। त मां अव्हांजे हिन प्रोग्राम जे तवस सां इहो मुतालबो रखंदुसि, गुज़ारिश बि कंदुसि सिंध सरकार खे त 21 तारीख़ ते सॼी सिंध जे अंदरि रैलियूं, मुज़ाकरा
ऐं हिन क़िस्म जा प्रोग्राम इवेंट्स तइलीमी इदारनि में कॉलेजिस में यूनिवर्सिटियुनि में मुनक़िद कया वञनि, हर साल हिनखे कंटिन्यू कनि त जीअं ॿोली ॿारनि खे हेठि सतह ताईं सम्झ में अचे। जी वॾी महिरबानी डॉक्टर साहिबु, बिल्कुलु तव्हांजी ॻाल्हि खे अॻिते वधाईंदे त जेका तव्हां तजवीज़ ॾिनी उन जी रोशनी में ॻाल्हि कबी त सिंधी ॿोली जे बाख़्तियार इदारे तरफ़ां फेबरवरी सॼो महीनो ॿोली जो जागरता मुहिम जे तौरु मल्हायो पियो वञे ऐं उन में इहे ई जेके सेमिनार वर्कशॉप्स ऐं जेको बहस मुबाहिसा रैलियूं इहे सिलसिलो जेको आहे सो शुरू कयो वियो आहे ऐं उमेदु इहा आहे त न रुगो 21 फेबरवरी पर हर साल ई सॼो महीनो ॿोली जी जागरता मुहिम जे तौरु जेको आहे सो मल्हायो वेंदो ऐं उन में ई ॿोली जो बाख़्तियार इदारो ऐं अहिड़ा ॿिया इदारा जेके सिंध में ॿोली जे हवाले सां कमु कनि पिया उहे पंहिंजो पंहिंजो किरदारु अदा कंदा। ऐं अॼोको जेको प्रोग्राम हुयो उहो इंतिहाई जेको आहे सो काराइतो प्रोग्राम हुयो ऐं तमामु सुठियूं सुठियूं ॻाल्हियूं साम्हूं आयूं असांजे मौजूद महिमाननि। हिकिड़ो दफ़ो तव्हांजो तमामु घणो थोराइतो आहियां जो तव्हां सभई पंहिंजे क़ीमती वक़्त मां थोरो वक़्तु कढी हिन पंहिंजे जेको जागरता मुहिम आहे उन में अची पंहिंजा क़ीमती रायनि खां असांजे क़ौम खे आगाह कयो। ऐं दोस्तो इन सां गॾु ही पंहिंजे प्रोग्राम जे ख़तमु थियण जो वक़्तु थी चुको आहे। इन उमेद सां त हीअ जेका असांजी ॿोली आहे इहा न रुगो ता क़यामत जीअरी रहंदी पर हीअ जेको जदीद दौरु आहे AI जो दौरु आहे, इंटरनेट जो दौरु आहे, सोशल मीडिया जो दौरु आहे त उन में सॼी दुनिया जी सतह ते पंहिंजो किरदारु अदा कंदी ऐं उन में जेको सिंधी ॿोलीअ जो बाइख़्तियार इदारो आहे उन जेको पंहिंजो किरदारु अदा करे रहियो आहे AI जे हवाले सां ऐं सोशल मीडिया जे हवाले सां उन में अञा वधीक बहितरियूं ईंदियूं ऐं जदीद टेक्नोलॉजी इस्तेमालु करे ऐं सिंधी ॿोलीअ खे जेको आहे सो उन नहज ते पहुचाइबो जे नहज ते पहुचण जे असांजा वॾड़ा जेके आहिनि सो ख़्वाब ॾिसी विया हुआ। पंहिंजे मेज़बान अली ज़ाहिद खे ॾियो इजाज़त, ईंदड़ प्रोग्राम ताईं इंशाअल्लाह वरी गॾु थींदासीं। लख लाइक़ सदा आबाद सिंध जीए ऐं सिंधी ॿोली जीए।